सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बरनोई में हथन। बरनोई के बाद ऊ सिंगापुर होयतन रवाना। दिल्ली के एलजी के अधिकार राष्ट्रपति बढ़ा देलन। विपक्षी नेता राहुल गांधी आज जम्मू कश्मीर के रामबान और अनंतनाग में चुनावी सभा के करतन संबोधित। कल 5 सितंबर शिक्षक दिवस के अवसर पर 41 शिक्षक शिक्षिका के राजकीय शिक्षक पुरस्कार 2024 से कैल जाए सम्मानित। भाजपा के लक्ष्य है 1 करोड़ से बेसी सदस्य बनावे के। पश्चिम बंगाल में एंटी रेप बिल पास कर देवल गेल, मौत के है प्रावधान। बहराइच में भेड़िया के आतंक है जारी, कल भेड़िया दुगो बकरी के उठा के ले गेल। छत्तीसगढ़ के बीजापुर में नक्सली और पुलिस के बीच होयल मुठभेड़, 9 नक्सली के मारे जाए के है सूचना। पूर्वज के आत्मा के शांति लेल ताइवान के लोग गया जी में कैलन अनुष्ठान। रूस यूक्रेन पर मिसाइल दागल, जकरा में 41 यूक्रेनी के मारे जाए के है सूचना। श्रीलंका में मौत के बाद लोग ओकरा जरौतन कि दफनौतन, ई लोग पर निर्भर करत। लीबिया के तट पर नौका पलटे से 22 लोग हो गलन लापता। मगध के आयुक्त प्रेम सिंह मीना कैलन अपन पदभार ग्रहण। गया किउल रेलखंड पर चले वाला 4 जोड़ी पैसेंजर रद्द कर देवल गेले। गया जी में रेल चालक सभे अपन मांग के लेके कैलन हड़ताल। 5 सितंबर शिक्षक दिवस पर मध्य विद्यालय डिहुरी नगर प्रखंड गया के शिक्षक वीरेंद्र कुमार के कैल जाए सम्मानित। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में भी बांग्लादेश पाकिस्तान के 6 विकेट से हरा दिलक आउ सीरीज 2-0 से जीत के क्लीन स्वीप कैलक। पैरा ओलंपिक में 93 पदक के साथे चीन नंबर 1 पर है, तब भारत 15 पदक के साथे नंबर 15 पर है। प्रो कबड्डी के 11वां सत्र 18 अक्टूबर से हैदराबाद, नोएडा और पुणे में करावल जाए। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।